साजा थाना के भिंडरवानी गांव म लगिस भीषण आगी, पांच घर जल के होइस खाक। सूचना के बाद भी फायर ब्रिगेड के गाड़ी पहुंचिस देरी ले। मीडिया ल खबर के बाद हरकत म आइस जिला प्रशासन। बेमेतरा के साजा थाना के भिंडरवानी गांव म भीषण आग लगे ले पांच घर जल के राख हो गइस। सूचना के बाद भी फायर ब्रिगेड के गाड़ी ह समय म नइ पहुंचिस, जेखर चलते गांव के लोगन मन ल आग बुझाए बर भारी मशक्कत करे ल पड़िस। उहें, तेज हवा के चलत आग लगातार फइलत रहिस। आगी के लपेट ह कई घर ल अपन चपेट म ले लिस। आजू-बाजू के घर म आगी फइले के आशंका ले ग्रामीण मन लगातार आग ऊपर काबू पाए म जुटे रहिस। आग लगे के स्पष्ट कारण तो पता नइ चल पाए हे, फेर घर म रखे सामान जल के राख हो गए हे। गनीमत हे के भीषण आगजनी ले कोनो प्रकार के जनहानि नइ होइस। उहें, न्यूज़ 36 के प्रशासनिक व्हाट्सएप ग्रुप म खबर आए के बाद जिला प्रशासन हरकत म आइस अउ कलेक्टर ह तुरंत साजा एसडीएम ल मौका बर रवाना करिस। ब्लॉक के संग जिला मुख्यालय ले भी दमकल के गाड़ी भेजे गइस। दर्जन भर घर ल नुकसान पहुंचे के बाद ही आग ऊपर काबू पाए जा सकिस। अब पीड़ित परिवार शासन कति ले का मदद मिलत हे, ये देखे वाला बात हे। हम खड़े हैं आज साजा ब्लॉक के ग्राम भिंडरवानी में, जिहां आगजनी, प्रकृति के आगजनी हो हवय। वहां पे पूरा घर लगातार जो है पांच छह घर ह जल गए हवय। हमन अब बात करथन ग्रामीण मन से कि आखिर आगी लगिस त लगिस कैसे? जी, आगी है। ये आगी हा खेत डाले कोनो सब किसान मन जलाए रहिस, उहे उड़ के ये सब घर उर में लगे हे। आग हा भीषण आग हे भैया। ये तीन चार घर ह तबाह हो गए जल के। यहाँ आदमी उदमी सब ठीक है, बढ़िया। आग भीषण आग में घर भर तबाह हो गए। बिल्कुल, आप देखत हो यहाँ पे कोनो प्रकार के जनहानि नहीं होए, लेकिन जोन एखर घर रहिस हे, जोन आवास रहिस हे, जोन ठिकाना रहिस हवय, वो अब एखर मन के बीच नहीं। हमन आज एखर घर के नुकसान होए, हम ओखर मन से बात करथन कि आखिर ओकर का का जले हे। वैसे तो सामने पूरा दिखत हवय कि ओकर पूरा घर जेन है जल गए। हम ओकरे से बात करथन कि का हवय ओकर से। का का जले है आपके? सब कपड़ा लत्ता जले, गहना सब है। जल गए। कुछ दाल चावल कुछ भी नहीं रही आपके पास अभी? दाल चावल सब नहीं। आप देखत हो कैसे अपन जो दुख है ओला बयान नहीं कर पात हवय। एक महिला है जेन अपन लइका मन के रोजी रोटी यहाँ पे चलात रहिस हवय, दो वक्त के खाना खिलात रहिस हमन ला। ये सहायता राशि लोग के लिए कुछ वो हुआ है सरकारी ओर? सरकारी सहायता राशि, ये प्राकृतिक विपदा है, जिसके कारण ये मकान जो जल गया है, इसके संबंध में कलेक्टर साहब को मतलब बताया गया, कलेक्टर साहब को अवगत करा दिए कि आर्थिक सहायता राशि जो प्राकृतिक विपदा से होता है, जैसे मकान जला है, इसके लिए सर्वे करके तत्काल